APSC study circle में आपका स्वागत है। दोस्तों, आज हम लोग देखेंगे नागपुरी में गद्य, पद्य और व्याकरण से। तो दोस्तों, बिना देर किए हुए हम लोग शुरू करते हैं। पहला क्वेश्चन है, देवीनंद्र नाथ पाठक द्वारा रचित मर्दानी झुमर राग छंद का नाम बताओ। तो पहला क्वेश्चन दोस्तों देखिए, देवेंद्र नाथ पाठक द्वारा रचित मर्दानी झुमर राग छंद कर नाम बताओ। तो इकर सही उत्तर है मति करु शान। दूसरा है दोस्तों, जवानी जब जागेला कौन तरह कर रचना है के? तो जवानी जब जागेला ये वीर रस कर रचना है के। तो अगला देखते हैं दोस्तों, सोना ना रूपा भेल, सोना ना रूपा भेल प्रस्तुत कविता में कवि द्वारा का कर महत्तम सिद्ध करे कर प्रयास करल जा है? तो सोना ना रूपा भेल ये कविता है दोस्तों, तो इसमें का कर महत्तम सिद्ध, मतलब कि सबसे अधिक महत्व है उकर यहाँ पर उल्लेख करल जाए। तो यहाँ पर सही उत्तर है समय कर। अगला है दोस्तों, तोर बिना रचना में कवि कर द्वारा का कर सुंदर चित्रण होई है? तो तोर बिना रचना, तोर बिना जे रचना है उकर में विरह श्रृंगार कर चित्रण हुई है। तो तोर बिना रचना में कवि के द्वारा का कर सुंदर रचना हुई है, चित्रण हुई है? तो विरह श्रृंगार। अगला है दोस्तों, नीच करम केकर रचना है के? तो नीच करम धनंजय नाथ तिवारी। अगला देखते हैं, नीच करम गीत रचना में कौन राग छंद कर प्रयोग आहे? तो नीच करम जो गीत है के उकर में पावस राग छंद कर प्रयोग आहे। तो अगला देखते हैं, पहिल नागपुरी सिनेमा बनाए ले के जानल जायला? तो दोस्तों, पहिल नागपुरिया जो सिनेमा था या फिल्म था, नागपुर कर कोड़ा या नागपुर कर कोरा, ये किसके द्वारा फिल्माया गया था? तो ये धनंजय नाथ तिवारी। अगला है दोस्तों, my कर दुलार शीर्षक रचना कर लेखक के है कहीं? तो हम पहले ही बता चुके हैं कि आप जो है कवि लेखक, ये कवि लेखक नाम जरूर आएगा, तो इसी से संबंधित यहाँ पर है, my कर दुलार शीर्षक रचना कर लेखक के है कहें? तो मनोहर महंती। अगला है दोस्तों, धरती है रतन में झारखंड के का कहल जाए? तो धरती है रतन ये झारखंड के इकर में का कहल जाए? तो रतन गर्भा। अगला देखते हैं दोस्तों, त्रिफला कहानी कर मुख्य पात्र के है कहीं? तो त्रिफला वनकेवरा भगवान का है दोस्तों। तो ये पहला पार्ट त्रिफला, तो उकर जो पात्र हैं उकर नाम खुदीराम घोषाल। फिर उकरे से क्वेश्चन आए दोस्तों, मिस टंडेवाल कहाँ है? तो मिस टंडेवाल कहाँ है? तो टाइपिस्ट है कहीं। अगला, घोषाल बाबू कर बेटी कर का नाम नाम बताओ। तो घोषाल बाबू जो रहे उनकर बेटी का नाम रहे सीमी, तो ये कलकत्ता में एकले रहत रहे। अगला है दोस्तों, ये दूसरा चैप्टर का है, जाम डायर कर संबंध का कर एक रूप है के? तो ये जाम डायर सहिया जोड़ाए क्या दोस्ती करे कर एक रूप है के। अगला है दोस्तों, रत्नी के पंचायत में कई रुपया कर जुर्माना हलक? तो रत्नी जाम डायर कहानी कर ये क्वेश्चन है कि तो यहाँ पर पंचायत में कितना रुपया? तो 3000 रुपया उकर जुर्माना हलक। अगला है दोस्तों, रत्नी कर बेटा कर कई महीना हो रहे जब आसाम ले गांव घुरलक? तो रत्नी कर जे बेटा रहे इमन चल जा रहे आसाम कमाए के लिए, तो ये जब गांव घुरलक तो उकर छुआ कई महीना कर रहे? तो ये 4 महीना कर। अगला है दोस्तों, रतनी कर छुआ कर नाम का रहे? तो रतनी कर छुआ जे रहे ओकर नाम रहे देसा। देसा कर बेटा कर नाम बताओ। तो देसा कर जे बेटा रहे ओके इमन जाम डायर नाम राख रहे, ओकरे से कहानी कर नाम भी जाम डायर पड़लक। अगला है दोस्तों, चोटिया के रहे? तो चोटिया ये धांगर रहे जेके वहाँ कर मुखिया लाइन रहे। अगला है दोस्तों, मुखिया और चोटिया कर बीच का करार होए रहे? तो मुखिया और चोटिया कर बीच में ये करार होए रहे कि खर्चा कर भरपाई बुधनी कर जायजायत से पूरा करल जाई। तो दोस्तों, ये जो कहानी पहले हम लोग अपलोड कर दिए हैं, तो आप जो है प्लेलिस्ट में जा कर के करम डायर करके कहानी को देख सकते हैं। तो उसमें कहानी का सारांश दे दिया गया है, उस सारांश को आप देखिएगा तो ये क्वेश्चन कुछ नहीं होगा, मतलब कि आराम से उसको सॉल्व कर सकते हैं। तो अगला देखते हैं दोस्तों, अलगरज कर आरत का होएला? तो अलगरज मतलब कि लापरवाह। अगला देखते हैं, गोड़ कर हेठे भाग के का कहें? तो गोड़ कर जे हेठे भाग रहे लुके तरवा कहें। अंधराव खोजे दुईगो आँख कर अर्थ बताओ। तो उम्मीद से बगरा मिलेक। अगला है दोस्तों, 23 नंबर, नागपुरी भक्ति काव्य में केकर भक्ति मुरुख होए है? तो नागपुरी भक्ति जो काव्य है उकर में सबसे अधिक भक्ति के कर है? तो राधा कृष्ण। अगला है दोस्तों, 24 नंबर, भातखैया कैसन अव्यय कर उदाहरण है के? तो ये भातखैया दिशावाचक या हम लोग दिशा अव्यय या दिशावाचक अव्यय कर उदाहरण है के। अगला है दोस्तों, 25 नंबर, राग प्रेम प्राकृति चित्रण कौन गीत में पावल जाएला? तो ये राग अलग, प्रेम अलग, प्राकृति अलग, प्राकृति का चित्रण अलग, ये नागपुरी लोकगीत में पावल जाएला। अगला है दोस्तों, 26 नंबर, डंडई धारा कौन बेरा गावल जाएला? तो ये डंडई धारा एक गीत कर प्रकार है के जे गर्मी बेरा गावल जाएला। अगला है दोस्तों, 27 नंबर, सभ्यता संस्कृति जाने में कौन मदद करेला? तो सभ्यता केकरो सभ्यता या संस्कृति के जाने के लागिन लोक साहित्य कर लोक साहित्य ही मदद करेला। तो अगला है दोस्तों, नागपुरी में कौन वर्ण नी भेटाएला? मतलब कि नागपुरी में कौन ऐसा वर्ण है जेकर प्रयोग नी होएला? तो ये पेटकटासा कर प्रयोग नी होएला। अगला है दोस्तों, नागपुरी कर पहिल सीसट साहित्यकार के है कहीं? तो नागपुरी कर पहिल जे साहित्यकार रहे रघुनाथ नृपति। अगला है दोस्तों, कादो कर लिंग बताओ। तो ये कादो कौन लिंग में आए? तो ये बेलिंग, मतलब कि कादो कर कोई लिंग नहीं होल। अगला है दोस्तों, कौन राइज में नागपुरी राइज भाषा रहे? तो कौन राइज मतलब कि केकर राइज में नागपुरी राइज भाषा या राजभाषा रहे? तो ये नागवंशी मनक राइज में नागपुरी राइज भाषा रहे। अगला है दोस्तों, जोन वाक्य में एक क्रिया और एक कर्ता होए ना ओके कैसन वाक्य कहल जाएला? तो ये जोन वाक्य में एक क्रिया और एक कर्ता होए ना ओके साधारण वाक्य या सरल वाक्य कहल जाएला। अगला है दोस्तों, तनी तनी कर पर्यायवाची शब्द का है के? तो तनी तनी कर पर्यायवाची शब्द है के थोर थोर, मतलब कि तुनी तुनी, तनी तनी या थोर थोर, थोड़ा थोड़ा। तो अगला है दोस्तों, नागपुरी लोक साहित्य पारंपरिक रूप में कैसन पावल जाएला? तो नागपुरी जो लोक साहित्य पारंपरिक रूप में कैसन पावल जाएला? तो आलिखित रूप में। अगला है दोस्तों, नागपुरी लोक साहित्य में का भरमार आए? नागपुरी लोक साहित्य में का भरमार आए? तो स्थानीय भाषा। तो नागपुरी जो लोक साहित्य है उकर में सबसे अधिक प्रयोग स्थानीय भाषा कर हुई है। दोस्तों, आज के लिए इतना ही। नमस्कार।